अस्सलामुअलैकुम। प्रोग्राम मिरर टुडे के साथ मैं हूं आपका मेज़बान डॉक्टर हसीबुर्रहमान। आज के इस प्रोग्राम में हम बात करेंगे अरशद शरीफ मरहूम के कत्ल के बारे में और उस कत्ल के साथ जुड़े हुए कुछ हक़ाइक़ के बारे में। जैसा कि आप सब लोग जानते हैं कि 23 अक्टूबर 2022 की रात हम सब पर एक खबर बम बनकर गिरी कि अरशद शरीफ कीनिया में कत्ल कर दिया गया। इब्तदा में कीनिया पुलिस की तरफ से जारी करदा ऑफिशियल बयान के मुताबिक ये एक मिस्टेकन आइडेंटिटी का मामला था। वो किसी और की तलाश में थे, जबकि अरशद शरीफ की गाड़ी को उन्होंने रोकने की कोशिश की। वो गाड़ी ना रुकी तो ओपन फायर किया गया उस गाड़ी पर, जिसके नतीजे में अरशद शरीफ जहाने फ़ानी से कूच कर गए और शहीद हो गए। इम्पॉर्टेंट बात यह है कि इस खबर को पाकिस्तान के बहुत से हलकों में बहुत उछाला गया और चूँकि ही वॉज अ पाकिस्तानी वेल नोन जर्नलिस्ट, तो लोगों ने इस कत्ल के ऊपर आवाज़ें उठानी शुरू की, जिसके नतीजे में गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान ने एक 2 रुकनी कमेटी तश्कील दी। इस कमेटी के अंदर डायरेक्टर FIA, डायरेक्टर हेडक्वार्टर्स FIA और डिप्टी डायरेक्टर जनरल इंटेलिजेंस ब्यूरो शामिल थे। ये 2 रुकनी कमेटी 28 अक्टूबर को पाकिस्तान से कीनिया के लिए रवाना हुई। वहाँ पर जाके उन्होंने हक़ाइक़ की तलाश में अपना सफ़र शुरू किया और अपनी इन्वेस्टिगेशन स्टार्ट की। वहाँ के स्टेक होल्डर्स के साथ वो मुसलसल अंगेज रहे पाकिस्तान एम्बेसी की मदद से। कल गुज़िश्ता शब यह टीम वापस आई और उसने अपनी एक रिपोर्ट गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान को जमा करवाई, वजारत दाखिला को जमा करवाई। इस रिपोर्ट के जमा करवाने के बाद यह टीम दुबई के लिए रवाना होगी ताकि वहाँ पे मज़ीद इन्वेस्टिगेशन कर सके। इसी दौरान नेशनल और इंटरनेशनल मीडिया जो है उसने भी अपनी तवज्जो कीनिया की जानिब मरकूज़ की इस स्पेसिफिक वाक़े को, इस स्पेसिफिक साने को लेकर। अपने अपने तौर पर जितने भी हमारे पाकिस्तान के नेशनल चैनल्स हैं उन्होंने अपने तौर पर इन्वेस्टिगेशंस की। इंटरनेशनल जो चैनल्स हैं उनके नुमाइंदगान वहाँ पे पहुँचे, उन्होंने अपने तौर पर हक़ाइक़ जानने की कोशिश की। लेकिन कल अचानक से सोशल मीडिया के ऊपर कुछ तस्वीर आना शुरू हो गई, कुछ तस्वीर ने गर्दिश करनी शुरू कर दी और दोबारा लोगों की तवज्जो इस साने की तरफ मबजूल करवाई। वो तस्वीर मरहूम अरशद शरीफ से ताल्लुक़ रखती हैं, जिसके अंदर उनके हाथों को दिखाया गया, जिसके अंदर यह बताया गया कि अरशद शरीफ मरहूम को कत्ल करने से पहले उन पर बेईमाना तशद्दुद किया गया। उस तशद्दुद के नतीजे में उनके नाखून उखाड़े गए, उनके जिस्म पर मुख्तलिफ कट लगाए गए। ये सारी तस्वीरें सोशल मीडिया के ऊपर गुज़िश्ता रोज़ से गर्दिश कर रही। इन तस्वीरों ने हमारी तवज्जो को भी अपनी जानिब खींचा और हमने अपने तौर पर एक इन्वेस्टिगेशन स्टार्ट की। हमारी इन्वेस्टिगेशन बुनियादी तौर पर उस रिपोर्ट से मुतल्लिक है जो इन्वेस्टिगेशन टीम ने गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान को जमा करवाई। हमारी इन्वेस्टिगेशन उन लोगों से भी लिंक करती है कि जो नुमाइंदगान इस वक्त कीनिया के अंदर मौजूद हैं, हमने उनसे भी बात की। उसके अलावा हमने कुछ ऐसे लोग जो हकीकी किरदार इस सारे केस के हवाले से इस वक्त कीनिया में मौजूद हैं, हमने उन तक भी अपनी रसाई किसी सोर्स को यूज़ करके हमने उन तक भी रसाई हासिल की और उनसे भी हमने कुछ अपने तौर पर सवाल जवाब किए, जो आज के प्रोग्राम में हम जो हक़ाइक़ हम तक पहुँचे वो आप तक पहुँचाना चाह रहे हैं। कत्ल के फौरी बाद रिपोर्ट दर्ज होने से पहले या रिपोर्ट दर्ज होने के साथ ही पूरी दुनिया में ये आम प्रैक्टिस है कि एक पोस्टमार्टम किया जाता है। तो कीनिया में भी पोस्टमार्टम किया गया मरहूम अरशद शरीफ का। उस पोस्टमार्टम के
जिस वक्त वो हो रहा था उस वक्त अम्बेसी के कुछ लोग भी, पाकिस्तान अम्बेसी के लोग भी वहाँ पर मौजूद थे। कई तस्वीर आपने मरहूम अरशद शरीफ के कत्ल की वक़्त की देखी होंगी जिसमें वो गाड़ी की सीट पर मुर्दा हालत में मौजूद हैं। तो उन तस्वीर के अंदर ऐसे निशानात नज़र नहीं आ रहे जो कि पिछले 24 घंटे से जो तस्वीरें गर्दिश सोशल मीडिया पर कर रही हैं, जो उसमें निशानात दिखाए जा रहे हैं। वहाँ पर मौजूद लोग जो मुसलमान कम्युनिटी से, जो पाकिस्तानी कम्युनिटी से ताल्लुक़ रखते थे, उन्होंने उनको गुस्ल भी दिया। उस गुस्ल की तस्वीर के अंदर भी ये वाले निशान जो अब पाकिस्तान में सोशल मीडिया की ज़ीनत बने हुए हैं, ये मौजूद नहीं थे। टाइमलाइन के हिसाब से ज़रा हम वाक़े को देखते हैं। 22 अक्टूबर को मरहूम अरशद शरीफ एमओडम की साइट पर, शूटिंग रेंज पर पहुंचते हैं। ये 100 किलोमीटर दूर है उस पोश एरिया से जो रिवर साइड फ्लैट्स कहलाते हैं, जहां पर मरहूम अरशद शरीफ रिहाइश पजीर थे। खुर्रम अहमद की मुद्दत में ये उस शूटिंग रेंज पर पहुंचे, जो खुर्रम अहमद, वकार अहमद और वकार अहमद की अहलिया मौरिन वकार जो हैं वो कीनियन नेशनल हैं, वो लोकल खातून हैं जिन्होंने वकार अहमद के साथ शादी की है। ये उस एमओडम साइट के मालिकान में से हैं। एमओडम लिमिटेड कीनिया के अंदर रजिस्टर्ड है, जबकि एक और इनकी कंपनी एमओडम सिक्योरिटीज़ इनकॉर्पोरेशन, ये ओंटारियो कनाडा के अंदर रजिस्टर्ड है एज सिक्योरिटी कंपनी। इनका बुनियादी काम ये है कि ये गवर्नमेंट, सेमी गवर्नमेंट सिक्योरिटी एजेंसीज को सर्विसेज प्रोवाइड करते हैं, उनके लोगों को तरबियत देते हैं। वहाँ पर इन्होंने मुख्तलिफ कैनेडियन और अमेरिकन लोग एज इंस्ट्रक्टर जो हैं वो वहाँ पे रखे हुए हैं। ये एक वास्ट एरिया है, कई एकड़ पे फैली हुई ये शूटिंग रेंज है, और इस रेंज के अंदर मुख्तलिफ हट्स भी बने हुए हैं, जिन हट्स के अंदर लोग जो यहाँ पर आते हैं वो वहाँ पर स्टे भी करते हैं। एक रिक्रिएशनल एरिया के तौर पर भी ये जगह गिनी जाती है, और लोग यहाँ पर पिकनिक मनाने के लिए और हिल चिल करने के लिए भी लोग यहाँ पर इस एमओडम साइट पर, शूटिंग रेंज पर आते हैं। 22 अक्टूबर को जिस वक्त मोहतरम अरशद शरीफ मरहूम इस साइट पर पहुँचे, तो कराची के कुछ लोग वहाँ पे जो मुलाजमीन थे वो हैरान रह गए कि, और उन्होंने जाकर अरशद शरीफ को पूछा और ये कन्फर्म किया कि क्या आप अरशद शरीफ हैं। आगे से जब उन्होंने इस बात में सर हिलाया तो उन्होंने इनको अपनी खसूसी तवज्जो का मरकज़ बना लिया। इनकी खिदमत करने में कोई कसर न छोड़ी। रात को डिनर करने के बाद अरशद शरीफ मरहूम जल्दी सोने के लिए अपने हट में चले गए। उन्होंने अपने मेज़बान को बताया कि 4 घंटे के तवील सफ़र ने, और ये वाला सफ़र जो है ये इंतहाई ख़राब सड़क है, जिग जैग रोड है, ऊंचे नीचे सड़क है, सड़क के नाम पे पत्थर हैं, वहाँ पे कोई इतनी ज़्यादा कोई डेवलप्ड रोड ये प्रॉपर नहीं थी। और मसाई विलेज जो है वहाँ से जब ये लेफ़्ट टर्न करते हैं एमओडम शूटिंग रेंज की तरफ, तो आगे सारा कच्चा इलाका है और वो सारा ख़राब रोड है। मसाई विलेज एक ट्राइबल विलेज है जो एक इंतहाई बैकवर्ड विलेज है। उस विलेज से साइट का रास्ता जो है तकरीबन 30 से 35 मिनट का है, और ये इंतहाई रोड यहाँ पे ना होने के बराबर है। ये कच्ची रोड है और बम्पी रोड है, और वहाँ पे पत्थर भी हैं, वहाँ पे जिग जैग भी रोड जाती है, तो यानी सड़क ना होने के बराबर है। तो ये थक चुके थे और जल्दी सोने के लिए ये चले गए। नेक्स्ट मॉर्निंग व्हेन ही वोक अप, तो बड़े फ्रेश थे और बिल्कुल रिलैक्स्ड थे। वहाँ पर मौजूद लोग जिनसे हमारी बात हुई है, उन्होंने ये बताया है
کہ وہ بہت ریلیکس تھے اور ہم نے انہیں ناشتہ بھی سرو کیا، اور اس کے بعد وہ وہاں پہ شوٹنگ میں بھی انہوں نے پارٹ لیا، اور وہاں پہ بہت زیادہ یہ گھل مل گئے وہاں کے موجود جو انسٹرکٹرز تھے ان کے ساتھ۔ لیکن یہ زیادہ تر اپنا جو لوکل موبائل فون ہے، کیونکہ وہاں پر انٹرنیٹ کے سگنلز کو اتنے سٹرونگ نہیں، تو اپنا لوکل موبائل فون جو وہاں کا نمبر ہے اس کو یوز کرتے رہے، اور زیادہ وقت انہوں نے شوٹنگ کے علاوہ اور وہاں کی جو ایکٹیویٹیز ہیں ان کے علاوہ انہوں نے اپنے لیپ ٹاپ پہ گزارا۔ شام کو خرم احمد کے ساتھ یہ واپس نیروبی ریور سائڈ فلیٹس کی طرف جانے کے لیے روانہ ہوئے، تو وہاں پر جو موجود لوگ تھے انہوں نے یہ کہا کہ 35 منٹ بعد ہمیں اچانک جب یہ خبر ملی کہ ارشد شریف قتل کر دیے گئے ہیں، تو ہمارے اوپر یہ خبر جو ہے وہ بم بن کر گری، اور وی ور ان شاک کہ یہ کیا ہوا ہے۔ اب اس واقعے کی طرف آئیں جو پولیس نے رپورٹ کیا ہے۔ دیکھیں، ہم کوئی بھی وہ بات نہیں کریں گے جو کسی بھی حوالے سے ہم ثابت نہ کر سکیں۔ پولیس کے مطابق جس وقت یہ ماسائی ولیج والی روڈ پر انٹر ہوئے تو انہیں روکا گیا، وہاں پر پتھر رکھ کے سڑک بلاک کی گئی تھی، تو یہ نہیں رکے تو ہم نے ان کے اوپر فائر کھولا۔ اس فائر کے نتیجے میں ابھی تک کینین پولیس کو یہ علم نہیں تھا کہ اس کے نتیجے میں کوئی ہلاکت ہوئی ہے یا نہیں ہوئی، لیکن ان کا ایک ٹائر گاڑی کا جو ہے وہ برسٹ ہو گیا۔ اب اہم بات یہ ہے کہ وہاں سے 30-32 منٹ کے فاصلے پر ایک بڑی ڈسپینسری اس علاقے کے لیے گورنمنٹ آف کینیا کی موجود تھی، لیکن خرم احمد اس طرف نہیں گئے، بلکہ خرم احمد نے اپنی گاڑی کا رخ اپوزٹ طرف کیا، اور 30-32 منٹ کے فاصلے پہ ہی وقار احمد کا ٹنگا نام کی جگہ پر ایک فارم ہاؤس ہے، جو ایک بہت لگزوریس فارم ہاؤس ہے، جہاں پہ یہ کاشتکاری بھی کرتے ہیں، مختلف پھل بھی اگاتے ہیں، اور وہ ان کی رہائش گاہ کے طور پہ بھی ہے۔ تو یہ بجائے اس کے کہ کسی ڈسپینسری یا کسی قریبی ہسپتال کی طرف جاتے، یہ اپنے فارم ہاؤس پر گاڑی کو بھگا کر لے کر گئے۔ اگر آپ نے گاڑی کی تصویریں دیکھی ہوں تو اس کا ایک ٹائر بالکل موجود نہیں ہے، اور اس کا جو ویل ہے وہ نظر آ رہا ہے، اس کا رم جو ہے وہ نظر آ رہا ہے۔ اب اہم بات یہ ہے کہ اگر کینیا پولیس ان کے تعاقب میں تھی، ٹائر کے چیتھڑے اڑ چکے تھے، وہ سڑک کوئی اتنی اچھی سڑک نہیں ہے، خراب روڈ ہے جس پہ گڑھے بھی پڑے ہوئے ہیں، جو تھوڑی سی کچی سڑک بھی ہے، تو اس صورت میں یہ کیسے اتنا زیادہ جو ہے وہ بھگا کر لے گئے۔ نمبر 2، پوری سڑک کے اوپر یہ انویسٹیگیشن جو وہاں پہ پاکستان کے کچھ میڈیا پرسنل گئے ہیں، انہوں نے یہ بات کی ہے۔ ہم یہ پراپر کریڈٹ دیں گے کہ کون سی بات کہاں سے لی گئی ہے۔ پہلے والی باتیں ہمارے ذاتی سورسز کے تھرو تھیں، اس لیے وہاں پہ ہم نے کریڈٹ نہیں دیا۔ مختلف جو جرنلسٹ وہاں پہ موجود ہیں ان کے مطابق سڑک کے اوپر کوئی گھسٹنے کا، کوئی اس طرح ویل کا نشان نہیں تھا۔ اب ذرا ایک لمحے کے لیے سمجھیے، اگر 100 کلومیٹر کی رفتار سے انہوں نے گاڑی بھگائی ہے تو ایکسل جو ہے، جو رم ہے، اس کے اوپر بھی کوئی ایسے نشانات موجود نہیں۔ یہ ہم نے تصویروں کا بغور جائزہ لینے کے بعد ہم یہ وثوق کے ساتھ بات کر رہے ہیں۔ وہاں پر جو لوگ گئے انہوں نے بھی یہ بات کی ہے، لیکن انہوں نے یہ بات کی ہے کہ سڑک پہ نشان موجود نہیں۔ ہم یہ بات کر رہے ہیں کہ رم کے اوپر بھی سڑک کے ساتھ گھسٹنے کے نشانات موجود نہیں ہیں۔ پھر اگلی صبح یعنی 24 اکتوبر کی صبح پولیس جو ہے اس نے گاڑی کو اپنی تحویل میں لیا ہے، اور ایموڈم سائٹ اور تنگا فارم ہاؤس پہ زیادہ فورس کے ساتھ وہ پہنچے ہیں، اور اس وقت پھر انہوں نے زیادہ کارروائی کرنی جو ہے شروع کی ہے۔ خیر، ارشد شریف مرحوم کے جسد خاکی کو
हॉस्पिटल पहुंचाया जाता है टिंगा फार्म हाउस से वहाँ पर पोस्टमार्टम होता है। अगले दिन जो है वो एम्बेसडर्स जो पाकिस्तान के केनिया के अंदर मौजूद हैं वो भी इस मामले को टेकअप करते हैं, ख़ुद भी विज़िट करते हैं मॉर्चरी का, और लोग भी जाते हैं। अब इस सारे टाइम पीरियड में अरशद शरीफ मरहूम की जस्दे खाकी बहुत से लोगों की नज़रों से गुजरी। किसी ने भी ये बात नहीं की कि उन पर तशद्दुद के निशानात वाज़े थे। देखिए, जो इब्तदाई रिपोर्ट्स होती हैं उनके अंदर वाज़े निशानात का फौरी तौर पे जिक्र कर दिया जाता है। अब जस्दे खाकी को गुस्ल देने वाले लोगों की तरफ आए। पाकिस्तानी कम्युनिटी से ताल्लुक़ रखने वाले वो लोग थे, उन्होंने तस्वीर भी बनाई और उन्होंने प्राउडली ये कहा कि अल्लाह ने हमें यह मौका दिया है कि कीनिया के अंदर एक पाकिस्तानी मुसलमान के जान बहक होने के बाद हम उसको गुस्ल दें। उन्होंने तस्वीर भी बनाई। उन तस्वीर के अंदर भी कोई ऐसा निशान ना उन्होंने बताया, और ना उनके साथ जब हमने रब्ता किया तो उन्होंने ये बताया कि गोली का निशान जो है वो उनके फ्रंट से कंधे पर ज़रूर मौजूद था इस जगह, लेकिन और ज़ाहिर है सर को फाड़ के गोली निकली हुई थी, लेकिन उसके अलावा कहीं और कोई ऐसे निशानात मौजूद नहीं थे। अब होता क्या है कि उनका जस्दे खाकी पाकिस्तान के लिए रवाना कर दिया जाता है। किसी ने उनको कफन में लटाया होगा। अगर उनकी वो तस्वीर आ सकती है कि जिस तस्वीर के अंदर वो कार के अंदर मुर्दा हालत में मौजूद हैं, तो उनकी बाकी तस्वीर भी आ सकती थी। पाकिस्तान में जस्दे खाकी पहुंचा। पाकिस्तान में एक बार दोबारा उनका पोस्टमार्टम पिम्स हॉस्पिटल के अंदर किया गया। उसकी इब्तदाई रिपोर्ट 24 घंटों बाद मीडिया पर चलनी शुरू हो गई थी, जिसमें यह तफसील से बता दिया गया था कि एक गोली उन्हें सर पे लगी है, कंधे की हड्डी उनकी फ्रैक्चर है, उनके जिस्म के अंदर से ट्रेसिस जो हैं वो बुलेट के मिले हैं। उनके जस्दे खाकी से बुलेट के ट्रेसिस मिले हैं। ये भी एक अनहोनी सी बात है, क्योंकि ड्यूरिंग पोस्टमार्टम सारे ट्रेसेस रिमूव किए जाते हैं, लेकिन चलें मान लिया कि कीनिया वालों की जो है वो नॉन प्रोफेशनलिज्म की वजह से वो ट्रेसेस रह गए। पाकिस्तानी डॉक्टर्स ने इब्तदाई रिपोर्ट में कहीं ये जिक्र नहीं किया कि उनके जिस्म पर और निशानात भी मौजूद थे। मेरा ज़ाती ख्याल ये है कि सोशल मीडिया एक फ़ेक मीडिया है, एक फ़ेक न्यूज़ का प्रमोटर मीडिया है। कन्वेंशनल मीडिया के ऊपर, ट्रेडिशनल मीडिया के ऊपर बहुत सारे चेक्स एंड बैलेंसेस हैं, लेकिन सोशल मीडिया के ऊपर वो नहीं हैं। अब सोशल मीडिया पे जिस वक्त ये तस्वीर गर्दिश की, उसके पीछे उन्होंने कोई इन्वेस्टिगेशन नहीं की। ब्रेकिंग न्यूज़ की दौड़ में हमने फ़ौरन वो तस्वीरें चला दी, जिससे उनके घर वालों की शदीद दिल आज़ारी हुई होगी। अरशद शरीफ मरहूम काफ़ी सारे लोगों के राब्ते में थे। अरशद शरीफ मरहूम की कीनिया मौजूदगी का इल्म एक बहुत बड़ी तादाद को था। आप बयानात उठा के देखिए, इमरान खान साहब कहते हैं मेरे नॉलेज में था, फैसल जावेद साहब कहते हैं मेरे नॉलेज में भी था, शेरी मज़ारी साहबा कहती हैं मुझे कल उसने कॉल की थी, फैसल वावडा साहब कहते हैं वकार अहमद मेरा दोस्त है, मुझे पता था अरशद शरीफ किधर है। अरशद शरीफ के घर वाले राब्ते में थे। फिर कीनिया के अंदर मौजूद पाकिस्तानी कम्युनिटी उनको देख रही थी और वो खुलेआम फिर रहे थे, कोई ऐसा छुप कर नहीं थे रह रहे। अब अहम बात ये है कि कौन, जो अरशद शरीफ साहब का प्रोग्राम भी था कि वो कौन था, ये एक इंतहाई अहम मामला है। इसके ऊपर हम सिर्फ अपनी राय, अपने ज़ाती जो हमारी इंफॉर्मेशन है उसकी बेस पे दे सकते हैं, किसी के ऊपर इल्ज़ाम नहीं लगा सकते।
انگلیاں جو ہیں وہ گورنمنٹ پہ بھی اٹھیں، انگلیاں سیکیورٹی فورسز کے اوپر بھی اٹھیں، اور انگلیاں سلمان اقبال صاحب جو کہ ARY کے کرتا دھرتا ہیں، مالک ہیں، ان پر بھی اٹھیں۔ سلمان اقبال صاحب سے انکوائری کے لیے ٹیم روانہ کر دی گئی ہے دبئی، یہ جو انویسٹیگیشن ٹیم ہے وہ روانہ کر دی گئی ہے، جو اس انویسٹیگیشن کو مزید آگے بڑھائے گی، اور وہ پوچھیں گے سلمان اقبال صاحب سے کہ آپ کو کس نے کہا کہ ان کو خطرہ ہے، آپ نے ان کو کیوں باہر بھیجنے میں اتنی جلدی کی، حالانکہ وہ سپریم کورٹ آف پاکستان کے چیف جسٹس کو خط بھی لکھ چکے تھے۔ اس خط کے کیا مندرجات ہیں ابھی تک ہمارے سامنے نہیں آئے۔ جہاں تک سیکیورٹی فورسز کی بات ہے جن کا نام لیا گیا، تو سیکیورٹی فورسز کا یہ کام کرنے کا طریقہ نہیں ہے۔ دوسرا، جن ہاٹ واٹرز میں آج کل پاکستان کے اندر ہمارے سیکیورٹی کے ادارے ہیں، میرا نہیں خیال کہ وہ اتنا بڑا رسک لیں گے۔ دوسری ریزن یہ ہے کہ ارشد شریف انہی کا بچہ تھا۔ ارشد شریف کے بھائی جو ہیں وہ شہید ہوئے، پاکستان آرمی میں تھے، ان کے فادر جو ہیں وہ نیوی سے ریٹائرڈ ہوئے، اور ارشد شریف جو ہیں وہ انہوں نے کوئی ایسی سیکیورٹی فورسز کے خلاف بات بھی نہیں کی جو الارمنگ ہو، سوائے اس بات کے کہ ارشد شریف نے یہ سوال ضرور اٹھایا جب عمران خان صاحب کے توشہ خانہ ریفرنس کے حوالے سے کیس کا فیصلہ محفوظ کر لیا گیا اور کیس کا فیصلہ سنایا جانے والا تھا، تو انہوں نے یہ ضرور کہا کہ توشہ خانہ صرف سیاستدانوں کا کیوں، جو سیکیورٹی فورسز کے ہیڈز ہیں ان کو بھی بتانا چاہیے کہ ہمیں کیا تحائف ملے، ان کی کیا مالیت تھی اور وہ کہاں پہ ہیں۔ اس کے علاوہ کبھی بھی مرحوم ارشد شریف نے کوئی ایسی بڑی باتیں نہیں کیں کہ جس کی وجہ سے ہم یہ سمجھ سکتے کہ سیکیورٹی فورسز کا اس میں کوئی ہاتھ ہوگا۔ تیسری بات، سیکیورٹی فورسز کب ایسے کرائے کے قاتلوں سے اور ایسے کینیا پولیس کی مدد لے کر، ان کے اپنے بہت سارے سورسز ہوتے ہیں، اگر وہ دیکھیں کہ ملکی خود مختاری پہ، ساورینٹی پہ کوئی آنچ آ رہی ہے، تو ان کے اور بہت سارے سورسز ہیں، ان کے اپنے اتنے ریسورسز ہیں کہ انہیں کسی اور سے کوئی کام کروانے کی ضرورت نہیں۔ ٹائم آنے والا وقت ہمیں بتائے گا کہ اس کے اصل ذمہ دار جو ہیں وہ کون ہیں۔ میرا ذاتی خیال یہ ہے کہ وقار احمد اور خرم احمد کو پاکستان لایا جانا چاہیے۔ میرا ذاتی خیال یہ ہے کہ سلمان اقبال کو پاکستان لایا جانا چاہیے تاکہ اس کیس کا پردہ فاش ہو سکے اور دوبارہ جو ہے کسی کو کوئی ایسا قدم اٹھانے کی جرأت نہ ہو۔ پاکستانی میڈیا فیک نیوز کو لے کر پہلے انویسٹیگیٹ کرے، اس کے بعد وہ سبسٹینشیل ایویڈنس کے ساتھ کوئی بات کرے۔ ایک ہجان برپا کر دینا، ایک کیوس کی کیفیت برپا کر دینا، ایتھیکلی بلڈ شیڈ نہیں دکھایا جا سکتا، ایتھیکلی آپ نہیں دکھا سکتے مضروب کو جو ہلاک ہو گیا، اس کے اوپر آپ باتیں نہیں کر سکتے۔ اس طرح تصویریں اس کی دکھانے سے ان کی فیملی کے اوپر کیا گزر رہی ہے اس کا میرا ذاتی خیال ہے کہ خیال رکھیے۔ مسز ارشد شریف، مس جویریہ جو ہیں وہ واز ان کانٹیکٹ ود ارشد شریف، اور اس سارے واقعے کے اندر بڑا ایکٹیولی انہوں نے پوسٹنگ کی، بڑا ایکٹیولی لوگوں کو جو ہے وہ سارے سانے کے متعلق انہوں نے بڑی جواں مردی سے، بڑی ہمت سے، بڑے حوصلے سے بتایا۔ انہوں نے بھی قطعاً یہ ذکر نہیں کیا کہ ان پر تشدد کے نشانات موجود تھے۔ باقی گولی دور سے ماری گئی، قریب سے ماری گئی، یہ دونوں رپورٹس سے واضح ہو چکا ہے۔ کار کے اندر ماری گئی، باہر ماری گئی، یہ چیزیں جو ہیں یہ جیسے جیسے انویسٹیگیشن آگے بڑھے گی
مزید کلیئر ہوں گی۔ التجا صرف یہ ہے کہ رپورٹنگ کیجئے، انفارمیشن دیجئے ذمہ داری کے ساتھ۔ آج کے پروگرام سے اتنا ہی۔ اپنے میزبان ڈاکٹر حسیب الرحمان کو مرر ٹوڈے سے آج کے پروگرام سے اجازت دیجئے۔ اللہ حافظ۔